जय जोहार, जय हिंद साथियों। एजे व्लॉग्स छत्तीसगढ़ चैनल में आप जम्मो झन के फिर से एक बार स्वागत करत हूँ मोर नया ब्लॉग वीडियो में। और आज के जो ब्लॉग है वो बहुत ही खतरनाक और एडवेंचर होने वाला है, क्योंकि हम लोग जा रहे हैं दाल्हा पहाड़, जो कि जांजगीर चांपा जिले में स्थित है। रायपुर राजधानी से दूरी की बात की जाए तो यहाँ से 159 किलोमीटर और जांजगीर चांपा से 28 किलोमीटर की दूरी पर स्थित है। नाग पंचमी के दिन यहाँ भव्य मेले का आयोजन होता है, जो छत्तीसगढ़ के सबसे बड़े मेले में से एक है। नज़ारे देखो भाई, नज़ारे कई बेहतरीन। और वो है दाल्हा पहाड़। फाइनली 3.5 घंटे के सफ़र के बाद हम पहुंचने वाले थे दाल्हापोड़ी गांव में। यहाँ से बाइक की कतारें थी, वो दिखाई दे रहा था। की हालत खराब हो चुकी है, इतना सारा धूल और इतने सारी बाइकें गुजर रहा है यहाँ से कि पूछो मत। ये देखो भाई, आगे तो जाम है रास्ता। ओ भाई, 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 यहाँ से जाम होला स्टार्ट हो चुका है। ये देखो, यहाँ से जाम। चलो भाई, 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 ऐसे जाम में तो हमारा आधा पेट्रोल ऐसे सिरा जाएगा। ये देखत हव जाम ला आप मन। ये देखथव दादा, पार्किंग कर ले मैं लकर धकर बाँचे हँव। अउ ये देख गाड़ी में एती लाद रहे हँव कइसे कइसे करके। अउ ये जाम ला देख के ओकर नी रखे हँव मैं, जतना दूर गाड़ी चल दे ओतना दूर गाड़ी ला लेगत हँव। अउ ये देख सकथव राइट साइड सब डहान पूरा गाड़ी गाड़ी, कचाकच गाड़ी च गाड़ी हे गा। आप मन ला वीडियो में नी दिखाओं, ये साइड देख सकथव, दिखा दे भाई, सब डहान गाड़ी हे भाई। चर्चिल ले आगू पाछू कोनो जगह ल नी छोड़त हे डहान, जौहर भीड़ हे रे। ये दे, अब अभी 1-2 किलोमीटर पूरा पैदल चले लागथे। देख सकथव, जेमन गाड़ी पार्किंग कर दे हे, ओमन ह रेंगत जात हे। अब हमन तो गाड़ी पार्किंग नी करेन भाई, पार्किंग में घुसाए रहे। अउ ये गांव के नाम आप मन ला बता देत हँव, ये हरे दाल्हापोड़ी गांव, जिहाँ दाल्हा पहाड़ विराजमान हे। अउ इहाँ का का देखे ला हमन ला मिलही, त मैं हा सुने रहे हँव, इहाँ गुफा हे, कुंड हे अउ मंदिर हे। ये सब नज़ारा ला आज हमन देखबो। अउ इही जगह म गुरु घासीदास जी हे अपन अंतिम उपदेश दे रिहिस हे इही दाल्हा पहाड़ में। इही गुरु घासीदास जी के साहेब के स्तंभ भी लगे हवय, वहू ला देखबो। अभी ये देख सकथव, पूरा गोदना ओदना सब गोदा हे, आगू पाछू ल नी छोड़े हे। हाँ, देख सकथव भीड़ ला पूरा। ओ हो हो भाई, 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 चलो रे, चलो रे। हमन सुबह के निकले रहेन 6 बजे के, लेकिन पहुँचे हमन इहाँ 1 बजे। काबर बीच बात में हमन रुके हवन, नहाए घलो हन, जेकर कारण लेट हो गे। अउ लेट के कारण आज भीड़ ला देखत हव आप मन। देख सकत हव, ये जगह लगे हे नांग पंचमी दाल्हा महोत्सव, पुना पधारे। और ये भाई साहब आगे, ये देख सकते हो। अरे भाई, भाई, भाई। त ये दे बस पहाड़ इहाँ से दिखत हेवय अलकरहा ऊपर में। अउ एकर ऊंचाई के बात करंव त एकर ऊंचाई में ह सुने रहे हंव 700 से 800 मीटर ऊंचा हे ये पहाड़ ह। अउ देखथन भाई, हव, हव, पूरा टॉप में जाना हे कहत भाई मन ह। देखबो कहाँ तक पहुँचथन। अउ ये पुलिस के गाड़ी मन तको लगे हे ड्यूटी में, ये दाल्हा पहाड़ के में। हाँ, हाँ, हाँ। आप मन देख सकत हो, ये वाला रास्ता जो है वो जाही सिद्ध मुनि आश्रम, और ये है बायोडाइवर्सिटी पार्क। ये तरफ से चलथन हमन ह। जय भोले। तो ये वाला रास्ता डहन ले हमन करथन चढ़ाई। महूँ खाए पिए नहीं हूँ, ऊपर में चढ़ के मजा लेके खाबो कि सोचे रहे हूँ, लेकिन दोस्त मन बिछड़ गए। अब देखता हूँ वो मन मिल पाथे कि नहीं। ओ भाई, भाई, भाई। बचे रहिसे। अउ ये चढ़ाई ह चालू हो गए हे। अउ ये देख सकत हो, ये मन सब मन जात हे। अउ हमरो गैंग के आदमी मन ह दिखत नहीं है, मोला छोड़ के केदे डाहन चल दे। अउ ये देख सकत हो, ये दाला पहाड़ आहू तो आप मन ला दो रास्ता मिली, एक ये रास्ता जो कुछ अलग ही जवाथे, अउ एक ये रास्ता है, तो आप मन ला दायां जाना है। वो देखो, हमर बंदा मन आवत हे लसरत खावत। अइसन ट्रेकिंग नहीं देखे रहिस दादा, जेला आज देखे हो मन ह, ये दाल्हा पहाड़ में आके। ये देखात हूँ ओकर मन से, ये देख एकर तो वो पूछ मत। हालत एकरो खराब है। पर्यटन स्थल ला भगवान के नाम दे देथे गा। ये देख ले, एकर गए हे, गए हे। ये देख, चढ़ाई में जौहर जवानी वाला मन के हालत गंभीर है, सबो डाहन ले पसीना आ गए है। हाँ, ठीक है। ये देखो संगवारी हो, ये मन पहाड़ में बैठे हैं, दाल्हा पहाड़ में देखत हो, सब झन चढ़ चुके हैं। और ये देखो जन्नत जैसे नजारा है नीचे, ये देखो पूरा पहाड़ के नजारा। ये दे पहाड़ चढ़ाई में पूरा मोर कनिहा कुबर सबो सोझिया गे। सब सुखा गया है। अउ ये देख सकत हो, वहू चट्टान पहाड़ में बैठे हे, भारी पब्लिक आ हे ये नांग पंचमी के दिन। जेती देखू तेती पूरा कचाकच भीड़ दिखही तुमन ला। आइट साइड सबो तरफ देख लो। ये दादा, यही जन्नत कस नजारा ला मैं ह अतका दूरिया देखे बर आ हूँ, गांव से 190 किलोमीटर।